माता पिता। आजेरो कार्यक्रम म्हणजे कैलासवासी महाराज भजन हेजार नंतर सर्जेराव महाराज, कानडी तांडा। सोनाबाई धन्नू राठोड एनोन जाताणी आज 14 दन वेगे आणि गोडजोडीर कार्यक्रमे निमित्तेती ए जागेर ऊपर महान महान संत जे महाराष्ट्रच कोनी तो चार पाच राज्येम गाजे हुए, अखिल भारतीय केन हरकत छेनी असो अभय महाराज परोटीकर ओ अत आवगे छ। ओच प्रकारेती बाई पैकी लीलाबाई पाचवे नंबरेर आपणे भारतेर माही छ, ओरो भी आत भजन वेवाळो छ। अबेस तोडी हमार राजू महाराज, ओच प्रकारेती रामराव महाराज, साहेबराव महाराज, तोळाराम महाराजेर आंग हेगो आणि भव्य दिव्य कार्यक्रम घडायवाळ याडीजीर आठ सुपुत्र। अब सेर नाम काही लुकोनी, वेळ कमी छ। काम ज्यादा छ। आठ बेटा, एक बेटी आणि ई से राठोड परिवार, ओर माई से 16 भाई सगा छ, रामनगर तांडा नगर निवासी, नाईक, कारभारी, विद्यार्थी, सेवा कर्मचारी, महिला, माता भेनेरो पेलो पाव दर्शन लेताणी म तो सामळेन जायचू साहेबरावजी। हाव नी। पण तमार खंडी भर रासा ओर माई एक चिमीट भर पोये करताणी समोर हमारा अभय महाराज यूट्यूब चॅनल समोर छ। ओर अनुसरण आपणेन बोलणू लागिये। हाव नी। संत के दिने, ह्याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा। याडीरो दन आज मिटो छ आणि मिटो भी मिटो छ। पण के दिने, जोते माई जोत भळगी, नजर न आव केरी। जोते माई जोत भळगी, नजर न आव केरी। उपरे वाळो करामत कीदो, ओर हातेम कळसूत्रेरी दोरी। बोलो सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। धर्मगुरु रामराव महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। वसंतराव नाईक की जय। बोल गुरुवर्य प्रेमदास महाराज की जय। बोलो रे भाई सब संत की जय। येती दोन आंघोळी करावू सेवा भाया रे। हे कुण तो गंध लगावू रा। येती दोन आंघोळी करावू सेवा। येती दोन नाया करावू सेवा। आओ। भजन काई क्यो सुंदर, सुंदर आणि प्रकाश। तमार प्रकाश ज्यादा पडेवाळो छ बा। केती दोन नायण करावू सेवा भाया रे, कुणसो गंध लगावू, कुणसो गंध लगावू। केती दोन नायण करावू सेवा। केती दोन आंघोळी करावू रामा। वा वा। गंगा जमुनारो निर्मळ जळ। ओती करावू दोन नायणा। ए माचळीरो विटाळा वेगो सेवा। यदि दोन नायण करावू रामा। केती आंघोळी करावू, कौन सी पूजा चढ़ाना प्रभु को, कौन सी पूजा चढ़ाना, ये विषय पे पते भजन छ। केती दोन आंघोळी करावू, पाणी चढावू, पाणी आंघोळी करावू तो 42 लाख जंतु छ। वा, वा। माचळीरो विटाळ पाणीन, माचळीरो विटाळ। पाणीन। गंध लगावू, चंदन टीका लगावू तो। हा। ओन सुद्धा सापेरो विटाळ, सापेरो हा। विटाळ। करताणी काई दोन लावू करताणी विनवणी करू छू, विनवणी। करू छू। दूध चढावू चालेनी तोना। चढावू सेवा। केती दोन आंघोळी करावू रामा। वा वा। फुल चढावू दो टालेनी दोन। ए भुंगारो विटाळा कोई फुलेना। अटारो विटाळा देखो देखो नारळेना रे। आहो, जळ चढावू तो उभी चालेनी, दूध चढावू तो वन बछडार विठाळ छ, चंदन लगावू तो वन सापेर विठाळ छ, अतराज कोनी तो फूल चढावू तो वन बी भुंगारो विठाळ छ, नारळ फोडू तो वन बी भाटारो विठाळ छ। श्रद्धा भाव एक भावाची कारण। भाव बळे आखळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी। वा, वा। भावनारे भरेप ओ याडीरो कार्य देखन, ओर परिवारेरो से जिव्हाळा देखन, असे थंडीर माई कामे माईती काम येळ काढताणी से भाई गोळा वेगे, से भाई गोळा वेगे। जना म आऊ जना याडी हसते मुखेती बोलेवाळ चालेवाळ। वा, वा, वा। आज आपणेम छेनी। आपणेम छेनी। कारण सेवा भाया, वा, दी हस्तकानी तिसरो मस्तके दीतो ना। बरोबर। सिर कमळेरो नारळ सारे चरणेम अर्पण करताणी। हा। ये कार्या निमित्तेती, वा, आंगे विशेषाम वळूचो, विशेषा पडी पाडो गोड परमार्थ लागे कडू, कडू तो गोडू जीवाशी झाला। हा। अबे, वा, वेगळो चाव साजे लोकून कार्यक्रम। हाव। अलग अलग चाव छ। हा, बरं। म सुद्धा से विषय माहिती अंग घेच। हाव। आंगड्या भारी। झाले समाधान आता, अवघी चिंता वारली। हाव। कोली? कोली? वा। केती समाधानी, मागे पुढे आहे सांभाळिता आणि अगाध निवारया। वा, वा। ओर ऊपर श्रद्धा भाव रे दो, जरूर निवारा, जरूर। कारण याडी मावली मार माता मावली। हे गोळ सागर्यार नाही मिठी दाक बोलिया। हे तोडगी मायारी सावलिया। आजो, आजो, आजो। गोळ सागर्याना। ए तोडगी मायारी सावली। ए माता, याडी मावली मार माता मावली। गोळ साकर्यार नाही मिठी दाक बोली, रांगवी जानकिया राजू महाराज। कौलेर नाही मिठ दाक बोली। पण आज तोडगी मायार सावली, तोडगी मायारी। सावली। हे 14 दन वेगे याडी तोना। चलेगी परिवार सारी छोडना। काई पामणी हात ओढना माता मावली। ए गोळ साकर्यार नाही मिठी दाक बोली। याडी तोडगी मायारी सावली। आओ, खरोखर मीठ दाक बोलेवाळ, कौले नाही बोलेवाळ याडी चलेगी आप मळेली कारण। वा, वा। हा, सुभाष भाऊ चव्हाण। हा, सुभाष रावसाहेब चव्हाण, ये भाऊ सामती 51 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। कारण का 14 दन वेगे। वेगे। हमारा राजू महाराज हमेशा कत चलेगी केतो आयनी। म पेलोच के दिनो, जोते माई जोत भळगी, नजर नाव केरी, उपरे वाळो करामत कीदो, कळसूत्रेर वर हातेम दोरी। आले देवाजीचे मना, तेथे कोणाचे चालले, कोणाचे चाले ना। माता मावली याडी मावली। ए कोलेर नाही आभी को। आज तोडगी मायारी सावली। मधुकर बेटारो वढ। शाबास। हा। हे जोडाजी माता सावेरी। हा। आटी तार बेटा रो बटरा। बेटी केरी याडी आसी कनामा। शाबास, शाबास, शाबास। वा, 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 वा। हो, तारो परिवार झुर्रो छ। कोण कच, कन्या सासुरासी जाय, मागे परतोनी पाय। तैसे झाले माझ्या जीवा, कधी भेटशील केशवा। पाल्या वेगळी मासोळी, तैसे तुका तळमळी। जे जीवाळार लोक छ, जे 9 महिना 9 दन पेटेम गाई। वा, वा। राब राब कष्ट किदी। मधुकर क्यो जना। वा। अति गरिबी माईती। आणि उ काळ मन सुद्धा मला। वा। धनु बापू आणि हमार खिरू काका दोई सोबतेर मुकादमा। स्टार्टिंग नळेगाव कारखानेना। वो टाइमेला जनाती मध्ये तो आयचो। हा, इवलेसे रोप लाविले द्वारी, तेचा वेलू गेला गगनावरी। एवढा मंदिरेन जागा, वा, वा। मंडपेन जागा। आणि ये तांडेर माई सुद्धा अच्छे प्रकारे ती। अटी बेटा नांदा, अटी बेटा। आणि ये परिवारेला कलाई कमी पडेवाळो छेनी। त्रिलोके नाही दान ते करी संत जना, तयाचा महिमान काय म्हणून वर्णावा। वा, वा, वा। जेर याडी बाप पुण्यवाना, ओर बेटा करज दान, ओर बेटा करज दान। करण ओर नामेरो गजेर करा, ओर नामेरो गजेर करेरो। राधा कृष्ण राधे श्याम, गळो मिठो छ तारो नाम। वा, वा, वा। राधा कृष्ण राधे श्याम। राधा, राधा, राधे श्याम, गळो मिठो छ तारो नाम। तारे नामे मंगळ गोळिया। काही मीठ साखर खडिया। हे जीवनाला मळयारा। राधा कृष्ण राधे श्याम, गळो मिठो छ तारो नाम। आहो, राधा कृष्ण राधे श्याम, गळो मिठो छ तारो नाम, भारी मिठो छ तारो नाम। जना सकू भजी भजी मीरा। एकनाथ तुकोबा कमाल कबीरा। तुका चले गोडी जदा। बोलो, बोलो राधे। वाह भाई वाह। जना सकू भजी बाई मीरा। एकनाथ तुकोबा कमाल कबीरा। तुका चले गोडी जदा। राधा कृष्ण राधे। आहो, आता बी प्रकाश मीराबाई छ, जनाबाई छ, सायराबाई छ, जीवताबाई छ, अनुसया छ रे। बक्कळ छ बेटी। बोलो मला एम काय फरक जो आपण तफावत देखा? काहीच फरक छे महाराज। चंदन न बदला, सूरज न बदला, बदला तुम हमका इंसान। वा, वा, वा। काळेम बदल छ। काळेम बदल छ। वागणेम बदल छ। हा वा। बोलेम बदल छ, चालेम बदल छ, बोले तैसा चाले, त्याचे वंदावे पाऊल। पाविले। म हनू कोनी केरो आतेर बेकार छ, आतेर खूप आछे। आछेच, आछेच। बक्कळ आछेच। हमार आतेर बात कूचू म। हा। मार तांडेम दी तीन एक मीरा छ। मारच बोडी एक मीरा छ। हा, छेनी। आणि मीरा एवढी एवढी फरण आवच, कते ती बी लागती ढिरा लियाव। लियावच खेत ताणी। जमिये का? हा। वो मीरा तारज बोडी जेर पचाई। तारज बोडी कोनी महाराज। हा। आतेरी बी हानूच। आतेरी कशी किया रे? अच्छा। रात भर रे आपण हानू तपाती है वो। मन मालम छ करन पूछू। जवळ जवळ मार समदीरच गाम छे। हा। अन भाई छे सारी राठोड। हा। साहेबराव चव्हाण हे समदीर लागते हो। हा। कारण का तमार घराणे मार छोरी छ। अच्छा। हमारी यमुना बाई छ। वा, वा, वा। हमार अजी घणी बाई छ। अच्छा, अच्छा, महाराज। एकट्याचा नाही खेळ म्हणून मेळ जमेला, म्हणून मेळ जमवेला। तम राधा छो, रुक्मिणा छो, शारदा छो। वा, वा। कोनी का? तमच छो। ऊ याडी। हा। आठ बेडान घडावच। हा। जन वरो नाम आंग चांदा सूर्या छ, ओते सोणी बडावच, ओते सोणी। एक भजन बोलतानी थांब्याळो छो। हा। याडी घडाई रे छोराला, हा बाबा दो पुराना। रामणी घडाई रे छोराला। याडी घडाई रे। आहो, ऊ धन्य याडी केव लागे धर्मणी। आपुल्या हिता जो असे जगता, धन्य माता पिता तयाचिया। कना म्हणच? सेक्रेटरी साहेब, जर आपण आचो काम कर्या जना, आपले याडी बापून धन्य म्हणच। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विका, तयाचा हरिख वाटे देवा। धन्य केन म्हणो? केन? ओ धर्मणी याडीन। धन्य केन म्हणो? ओ। जे वसंतराव नायके घडाई हुनी याडीन। हुनी याडीन। धन्य केन म्हणो? पुतळा याडीन। वा, वा। धन्य केन म्हणो? ई जेरो कार्य छ सोन्या याडीन म्हणो, सोन्या याडीन। याडी घडाई रे छोराला। याडी घडाई रे। अन सासू बोडी नाती कुदिया। पेटेन काळो या तो खादिया। अन टिकाई लिदी रे धुराला। याडी घडाई रे। ध्यानी बोलो हाजी। याडी घडाई रे छोराना, हापा बदू पुराना। भानार बदले पुरा। पण लोई पाणीरो छोरा, भानार बदले पुरा, भानार बदले मा। मार भजन रे जा मको हो राजू, तम बारे काई ती लक्ष दो, मग कवी। पण लोक एवढी ओवढी काही करू का? कोण भजन केतू आहे नाही? कोण भजन केतू हो? आहे। ई माता घडाई रे छोराला, हापा बदू। याडी घडाई रे। अन हापा बदू भाना आये रे सेवालाल। एक तो लाल सारी पृथ्वीरो मोला। खोरायो भाटार नजारा रे। याडी घडाई रे छोरा। हो, हापा बदू भाना आयो सेवालाल अंगाडी। वा। सारी गौधन मार नाकी, कसे सारू? भक्ती कर लग। हाव रे। सेवा कम भक्ती करोनी। करोनी। झालं? हा? सारी 3755 गावडी मार नाकी, गावडी। मारे। लाडती भानाबाईन मार नाकी, भानाबाईन। मारे। ई कार्तिक अमुषा। झालं? हा। भानार बदले पुरावी करन याडी के दिन, याडी। भक्ती करून जो, पण मग खेलेवाळो छेनी, धुजेवाळो छेनी। छेनी, छेनी। मन वो अंधश्रद्धार भक्ती चालेनी। हा। भक्ती करीव की, हा, सारी वाटे खरी विया। खर वा। खुटा मुंगरी सतरिया, वा। बोलो बचन खरो विया, अन म जर खोटो बोल्यो, चांदा सूर्या नरकेम जाय, नरकेम। ई सेवा भायार बोले बचन छ, आणि ओन घडायवाळ याडी धर्मणी। वा। वशेच प्रकारे आपण सोना याडी केवू लागे। हाव रे। आठ बेटा आणि एक बेटी जन्म दिनी। दिनी, दिनी। आज बी झाली। नऊ बालबच्चा। आज कालेर धर्मण्या। बाबा। आतेम भाटा मुंडेम गाळी। बोल, बोल, बोल। मारे लारीच खोराले हा बाबा दो। याडी घेराई मारे। अन कलियोगेरी धर्मण्या। वा भाई वा। आतेम भाटा दे मुंडेम गाळिया। बोल, बोल, बोल। मारे नगारी खोराले। घेराई रे। आहो, उभी धर्मणी आणि ये धर्मणी काही फरक देखा। कोनी, धर्मणी छेनी। अतेरी धर्मणी आछी छ पण मार समोर को अतकुच ऊंचे ऊंचे। तू ओवडरेच कवर। तेलंगाणेती ऊंच ऊंच ओडी पर दिंदुडेती ऊंच जर के। हा। कलियुगेरी अशी धर्मणी, हातेम भाटा, मुंडेम गाळी। संपव। मारे झलावच खोराना। ए छोरा, ये खोराती बापेर पुटे धमचायो। अशी जर धर्मणी पैदा वेगी तो सेवालाल हेवाळो छेनी। हा। रामराव बापू आयवाळो छेनी। किंवा वसंतराव नाईक जन्मेवाळो छेनी, जन्मेवाळो हा। वाट तारी जो रे यारे सेवा। हजूर सेवा भाव। आई नगारा रो बोरा रे आसामा। सेवा भाव। हजूर सेवा भाव आया। वेळ वेगीचा आणि मन सुद्धा वेळ वेगीती पण।